चाचा। और ना गाल क्यों पाड़ दी भाई उरे तै? वो तो गया। ढंग तै बूरी भी कोनी। भाभी, राम राम। राम राम देव, राम राम। गाल किसी पाड़ दी, के कर रहे हो? वो पाणी का कनेक्शन करया सै। वो तो धरया था थारा पाणी कनेक्शन है। उसमें पाणी आवे कोनी था। फिर इन्हें ढंग तै करवा के नरी ईंट उल्टी लगवाओ ये। मिस्त्री आवैगा इब, काल वार होगी थी। इसा तो भला सरपंच कोनी, क्या मत हम न्यू कर दोगे? अर यो तो करवान दे रही हो, मैंने कहूँ था, थारा ही जा था मैं तो। वो पैसा वाले कर देंदे, वो छाजू प्लाट ले है, उस ताईं देणे थे, उन्हें रजिस्ट्री करवाणी है। देवर, ब्याज देंगे। अर मेरी बात सुन, थोड़ा सा लेट हो जावांगे तो के हो गया? तेरे बालक सैं, काम धंधे से लाग रहे सैं। भाभी, ब्याज तो दोगे, अर आगे भी मन्ने ब्याज नहीं देणे हैं, पर देखे, रपिये चालदे रहे ना, तो आदमी थोड़ा व्यवहार बना रहे। गाम में न्यू भी बेरा लागता रहे, अब वो फलाना रपिये दे सै, ये वो छाजू की नहीं साधूंगा, तो उसके लेखे तो मैं क्यां का व्यवहारी आदमी हूँ। लक्खी, बखत बखत की बात हो सै। तेरा भाई चाहे बात तन्ने बेरा है, बालकां का दिमाग में इसी भड़क सी हो रही सै। इब काम करे सै छोरा, तो घर का ही खर्चा चाले सै। हाँ, एक एक रुपया दूंगी तेरा, दूध पीवां तेरे रुपये कितने कोन जावे। भाभी, बेरा हमने मेरे रुपये दूध पीवे, मैं इसी जगह रुपये दिया भी ना करूँ, जित रुपये दूध ना पींदे हो। मैं इसी जगह रुपये दिया करूँ, जित मेरे रुपया ने घी और दूध दोनों चीज पीण ने मिले। समझ गई होगी तू मैं के कहना चाहूँ हूँ। दूध ताईं तो बात ठीक है, अक रपिये दूध पीवे हैं, पर ये घी में रपिये डूबे पाछा आगे चालेंगे क्यूकर? मेरी भाभी स्याणी तो बहुत है, बात ना बहुत तावली पकड़े है। अर भाभी, मैं भी न्यू चाहूँ हूँ, अक ये रपिये आगे चाले ना। तो बस, फिर क्यों लठ दे रहा है? न्यू सोच ले, ये रपिये तेरे घी का कनस्तर में डूब लिए। ना ना भाभी, सोचूं कोन्या, घी में खुद मेरा हाथ तो डबोऊंगा मैं इन रपिया ने। ले, कदे ब्योंत होगा ना, जिब कर देंगे जुगाड़। अर इतना ना, मतलब, आगे चाल है। कदे आली बात कोन्या बना भाभी, टेम बता दे, महीने में, 20 दिन में, 6 महीने में, न्यू कह दे तो सारी उम्र ना हूँ, न्यू कोन्या जूती तुड़ाई जांगी। देवर, किसी बावली बावली बात करे सै, तन्ने के मेरे घर का बेरा कोन्या? इस हालातां में मेरे बालक गुजरण लाग रहे सै। भाभी। के मेरे ऊपर बीत रही सै? देख, मेरे भाई ने किम्मे कर्जा ठाया सै, किम्मे करया हो, सुथरा घर बना के दे राखे तेरे छोरे ताईं। इब कमा के तारेंगे तो दो हाथ पास है, सदा तो कोई बैठा नहीं रहा, सब ने जाणा है जिंदगी तै। तो छोरे के देण ने रपिये नाटे सै, आज बात कर लूंगी मैं घर ने। ठीक सै भाभी, करके बात बताइए दे, मन्ने छाजू तै देणे, उसने प्लाट लेणा है और उसका रजिस्ट्री का काम सै, उसका बयाना डूब जाएगा। अरे ना करवा दियो, देखे, मन्ने तो रात दिन आणा जाणा हो रखा है, दुख पाणा पड़ेगा, हैं? जणो आंधा सै, इसने आंधा कोनी भाभी, ठोकर लग गए, सुणा है मंत्री फटाफट भी। तू ये करवा दे ना, घणा ही लखपति सै। अरे लुगाई, इब उतर के आई तू? क्यों, इब के हो गया? अरे देख तो ले, दो लाठी सूरज चढ़ लिया। तो ये तो रोज चढ़े है, मैं क्या करूं? मैं तन्ने तड़के न्यू कह गया था, उठ लिए, तड़के जागी चा पाणी बना दिए। मेरी बात सुन, इस घर में एकली मैं कोनी काम करण आली, और भी है, उनने भी कह सको हो। तो और भी सै तो वे तेरे तै बड्डे सै, ना कि छोटे। तो इतने भी बड़े कोनी, उनके हाथ पैर कोन चलते, काम कर सके हैं। अरे ओए, फर्ज होया करे छोटा का बड्डा की सेवा पाणी करण का। अच्छा, सेवा पाणी करवाण का टेम जब होया करे, जब इंसान खाट में बैठ ले। और मेरी बात सुन, पहले तो माँ ने समझा दे, या हर चीज का न्यू ऑर्डर सा मारी जा है, या चीज भी उरे ल्या, या चीज भी। काम करदी रहेगी ना, तो हाथ पैर चलते रहेंगे, नहीं तो टेम तै पहले बैठ जाएगी। कसूता ज्ञान है तन्ने तो, आंगली दिखा के बात करे है, हैं? ले, एक बात बता, ज्ञान की क्या बात होगी इसमें? या तो सीधी सी बात है, इंसान काम नहीं करेगा, या मशीनगिरी है, जाम हो जाएगी। पूरी 60 साल की हो रही वा, और उसकी मशीनगिरी जाम होनी तो बड़ा है, और जब तू काम ना करेगी ना, तो तेरी मशीनगिरी जाम जरूर हो जाएगी। मेरी मशीनगिरी की चिंता थम ना करो, मैं अपना ध्यान बहुत सुथरे ढाल रखण लग रही हूँ। दिखदा कोनी, अच्छी ढाल नींद पूरी करूँ हूँ, सुथरा सुथरा खाऊँ हूँ, जी में उसा ओढ़ूं पहरूँ हूँ, मेरा कुछ कोनी होवे। एकला खाए पिए तै अर नहाए धोए तै, ओढ़े पहरे तै काम ना चले घर का। घर का काम तो जिब चलेगा, आगा होके सारा काम करेगी। थारे तो सारे घर क्यां का काम, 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 काम हो रही है, पीस दो मन्ने इस धंधे में। किते ना पीसा, अर घर का काम करे तो कोई पीसा ना करे। मेरे पे एकली पे कोनी बने, आगी बात समझ में? घर में और भी है, उनने कह दो। उनने कह दो, अरे वे बड्डे सै, स्याणे सै तेरे तै। तो बड्डे काल क्या है सै? बड्डे हैं तो सिर फोड़ेंगे के? काम तो कर सके इंसान। मैं इनको घणी ना बोलना, नहीं पे मारूंगा दो थाप तेरे। देख, मेरे पे बनेगा उसा मैं कर लूंगी, उन पे बनेगा उनने करना पड़ेगा, मेरे पे कोनी आंदा सब तो आगे आगे। या बात पहले ही कह दे रे। तू तो न्यू कह, मेरे तै काम ए कोनी होवे। सारा काम कोनी होवे। एक तो आराम तै बोल, नीची आवाज में, घर में और भी आदमी है, तू एकली कोनी। मैं भी याए बात कहूँ, घर में और भी आदमी है, उनने कह ले। जिस तै मेरा कहण का हक बणे है ना, जब वा ए मेरा कहना ना मानण लाग रही, तो उनने किस तरह कह सकूं मैं? उन तै तो छोटा सूं। तू उन तै छोटा हो गया और मैं थारे तै छोटी होगी, इसका मतलब इब सारे घर का काम धंधा मन्ने ही करणा पड़ेगा के? सारी मैं नौकरानी की ढाल हांडी जाऊंगी के आगे पाछे? मेरे पे कोनी होवे। घर का काम करे तो कोई नौकर ना बण्या करे, अर लोगां ने तमाशे ना दिखावे, आगे नू के काम कर ले। बस मेरे पे काम कराए जाओ, और किसे ने ना कह दियो। मैं इनको घणी दादी ना बने। हमने बनन जोगी छोड़ रखी हो के? ना मरे, तले, तड़के पहली। पाट गया तो थैली। तानिया है? हाँ माँ। के करण लाग रही सै बेटी? या चूहा ने कुतर दी बेटी थैली। ए माँ, बताऊं, किरण ने भी ध्यान ना दिया, ना तो वा ए घाल दे अर, पर ये सारे काम मेरे जिम्मे लिखे होया करे, मेरे तरे होया करे ये। कोई ना बेटी, समझदार बालक हो ना, वो ही कर लिया करे सै काम ना, और घर का काम तो करना ही पड़ेगा। मैं न्यू कहूँ थी बेटी। हाँ माँ। एक बार मेरी बात ध्यान तै सुन। हाँ। देख, तेरे बाबू तो गया मर, अर तमने बेरा सै मैं एकली सी हो रही सूं। एकली क्यां तै हो रही सै माँ? हम रहे अर तेरी गेल्या, दुख क्यों मान्ने है तू? बेटी, जो बीत जा सै ना, वो पल तो याद आंदा ही रहा करे सै। पर मैं न्यू कहूँ थी, छोरे धोरे फोन फान करके न्यू पूछ ले ना कि पैसड़े इकट्ठे कर राखे हो तो भेज देगा। वो लखी आंदी जांदी ना बार बार टोके है, और बेटी मन्ने किमे ठीक सा ना लागदा। माँ, मानू हूँ, तू सही कहवे है, अक किमे रुपये जुड़ रहे हो ना, तो वे दे देंगे। किसे के दो रुपये उतरे ही, काल ना कोई नू सोचेगा, इतने रुपये दे दिए तो इतने रह रहे हैं, इतने और भी दे देंगे। पर के करूँ, तन्ने ही बेरा घर में खर्चा घणा है सै। तो बेटी, देख, खर्चा हो चाहे ना हो, मांगणी इन बातां ने थोड़ी सोचे हैं। अर वो निरी सुणावे सै, जिब भी मिले सै मन्ने, मन्ने पीसे चाहिए, बेरा ना किसने देगा, रजिस्ट्री करवानी, उसका तो व्यवहार सै बेबे वो। माँ, बात तो तेरी भी ठीक सै, पर कोई ना, जब तू कहवे है ना, तो मैं बात करूंगी तेरे बेटे ते। और ऊँ भी वे न्यू कहवे थे, इस महीने तो बहुत ज्यादा खर्चा है उनका, क्यों बड़े कमरे का भी उनने किराया देना है, और न्यू कहवे था खाने आले के, टिफिन आले के भी घणे रुपये इकट्ठे हो रहे, न्यू कह, इस महीने तो उसके तारूंगा, अगले महीने बात करें थे, क्योंकि मन्ने भी न्यू कही थी, मखा थोड़ी सी टूम बनवानी थी मन्ने, मेरी भी पजेब टूट रही है, न्यू लाई बता सोचे भी ना तू। देख बेटी, देख के घर चलावांगे ना, तो कोई बोले कोनी गा, मुंह बंद हो जाएंगे। अर ना तो तन्ने बेरा सै, दो आने का आदमी पांच बात कह जा ना, भीतरले में लागे सै। बात तो तेरी भी ठीक सै माँ, बिना ए बात की बातां सुणा जा है, पर के करे, बस इतनी ए बात है ना, अक रपिये ले राखी सै, मेरे रपिये देने सै। दुनियादारी का तन्ने बेरा सै ना, जिनके पीपे में दाणे उनके बावळे भी स्याणे हैं, अर जिनके स्याणे सै, वे भी बावळे हो जा सैं बिना पीसे टोटे में। ठीक है सै माँ, कोई ना, मैं करूंगी बात, पर ना तो इस महीने ना, ना अगले महीने तो जरूर ही देवेंगे रुपये। ठीक सै बेटी, एक काम करिए, रोटी ना बनाइए मेरे खातर, बड़ी मूंग चावलां की खिचड़ी बना लिए। अच्छा, ठीक। कोनी मेरी है। कोई ना माँ, और जे घणी दिक्कत हो रही है ना, तो फिर मैं ले चालूं तन्ने डॉक्टर के, चाल। ना बेटी, सोचां सां, जड़े ताईं खर्चा बच जाए, उड़े ठीक सै। ये देसी इलाज कर लेंगे, वही इसबगोल की एक पुड़िया ले आऊंगी 10 रुपया की। कोई ना माँ, ला, आटा तो घाल दिया, तेरे खातर पहले खिचड़ी बना दूँ, पाछे कर लूंगी और रोटियां। हाँ बेटी, बना ले, मैं पौड़ी में बैठूं सूं। अच्छा माँ, बैठ जा। आजा दादी। बैठूं थी ना तो खड़्यो कोनी रही जा इतनी देर। ए, देख या कुर्सी घाल राखी दादी, इस पे बैठ जा। देख दादी, इब उरै तै है ना, गेट में आदमी आवे जावेगा ना, तन्ने सारा दिख्या करेगा। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक सै बेटा, माणसां नै देख के राजी हूँ मैं तो, अर माणसां तै बड्डी दिल्ली सै। या तो सही है दादी। नू बता, मैं पाँच चार दिन म्हारे घर नै जा आऊं के? जाया, जाया बेटा, जाणो चाहिए। गाम भी जाणो चाहिए। दादी, हाँ। तन्ने छोड़ के जाण नै मेरा जी तो कोनी करे। ना बेटा, मैं ठीक सूं बेटा, जाया गाम, गाम तो जाया ए करें। दादी। हाँ। कित्ते ना जाती, मैं तो तेरी गैल मजाक करूँ थी। अच्छा। और कद्दे पूछ के देख लूँ तू, जब मैं हाँ भर दे है। रहो तो बेटा अपने घर में, मेरी सेवा पाणी करोगा, अच्छे हो, हैं? रहेगी तो। या तो सही है दादी। मांगूंगी वा चीज दोगी। हाँ, मने नू बता दादी, तू के खाओगी आज? मैं सब्जी रोटी, बढ़िया। सब्जी रोटी? हाँ। आज बाजरा की खिचड़ी बना दूँ के तेरी खातर? ओ, वा जमा ए मौज कर देगी। ठीक सै दादी। हाँ। ये सब्जी क्यां की बनाऊं रे? सब्जी क्यां की हो, अपन खाण नै क्यां की हो सब्जी। इब दिन में तो सब्जी रोटी बना दूंगी। हाँ। और आज सांझ का बाजरो कूट लूंगी। ठीक। उसकी खिचड़ी खाइए। अच्छा। तू कूटा करती ना पहला उखळ मूसल में। हाँ। न्यू ए कूटूंगी। अच्छा बेटा, न्यू ए कूटियो तो खिचड़ी खा लूंगी, सांझ नै सब्जी रोटी खा लूंगी। दादी, तू कोई एक आधी पहलड़ी बात बता दे मने। पहलड़ी बात के बता दे, पहले तो दामण पहर दी, गज का घूंघट काढ दी, गाती मार्या करदी, सुसरा तै जेठ तै खड़ी हो जाया करदी, बराबर तै कोली करदी। ए दादी, इतना भारा दामण पहरा करती? हाँ। आजकल तो संभली भी कोनी वे दामण। हाँ, देख ले तो तू, इतना भारा पहरा करदी। अर दादी, मने नू बता, या गाती के होया करे? क्यूकर लगाया करी दादी, बता दे। ले भाई बेटा, बताऊंगी, बताऊंगी न के करूंगी तमने। मोटा है जल्दी ले पाछो। या न्यू गाती लाग गई दादी? हाँ, या गाती होगी। दादी, तेरे धोरे पहलड़ा दामण धरया है कोई? दामण गया है, 25-26 साल की बात होगी। कोई ना, आजकल है ना दामण सिमवाए हैं, और मैं भी एक दामण सिमवाऊंगी, और फिर मेरे नू एक गाती मार के दिखाइए, मैं नू देखूं किसी लागूं। फिर सिखा दूंगी मेरी बेटी ने। ठीक सै दादी। हाँ। किसे की ब्याह शादी होगी ना, जब नू ए दामण गैल गाती मारा करूंगी मैं भी। हाँ, तो सोहनी लगेगी। देखेंगे कि तेरे कानी भाई, यो पहलड़ो परान कित तै ल्याई। अच्छा दादी। और? देख, पहला लत्ता बहुत बढ़िया होया करता। हाँ। और तम फिर तो बड़ो पूरो पाट को चाहिए गो। अच्छा। दो पाट को पीलो। ठीक सै। हाँ। मैं मेरी माँ नै कह दूँ। और जोड़ो खिमा के लाइए कुर्तो। ठीक। और दादी, वे पहली टूम भी भारा भारा होया करती ने। हाँ। दामण के ऊपर के के टूम पहरया करता? घणी पहरदा, तळै कड़ी, उनका तळै नेवरी, फिर छलकड़ा, फिर बीच में फिर नेवरी, फिर पाती, फिर झंझन, बाजणा नाड़ा, तागड़ी। ए दादी, घणो है, घणो तो। इब तो मने नू भी ना बेरो, ये सारी टूम होवे किसी किसी ही। घलवाए चाहो सो के? ठीक सै दादी, मैं तेरी खातर रोटी बना दूँ। बना दे। अरे ले आ जा नी पाणी। ले आई, ल्यो। इतनी देर कड़े लाई? किमे ना, माँ भी पाणी मांगण लागी थी, माँ नै पकड़ा के आई हूँ। चलो, यो काम तो सही करे। मैं नू कहूँ थी, थारे तै फोन पे मन्नै बात बताई थी, माँ कहवै थी मेरे तै पीसां की, किमे बणे हैं कि ना बणे हैं। यार, तू तो समझदार है, तन्नै नू बेरा है ना तो कुलदीप काम करदा, सारा बोझ मेरे ऊपर आ रहा है। अर बाबू नै जाए कितने दिन होए हैं, इब कड़े तै इतना खर्चा पाड़ूं, नू बता। इतने मेरी 2-2.5 लाख तनख्वाह कोनी, अक एकदम सब किमे हो जाए। बात तो पर थारी भी ठीक सै। इब वो लखी ताऊ है ना, बार बार माँ नै आगे परेशान करे है, नू अच्छा भी कोनी लागता। बतावै थी मेरे आगे नू रोज टोक दे है, मिलते ही साथ टोकै, रुपयां की कह है। तो यार, हमने नुए थोड़ी ले रखे, ब्याज नै ठा रखे हैं, ब्याज देवांगे। समझा भी तो सको, या बात है। मन्नै तो कह दी, मगर माँ कह दे ना, ब्याज लेण लाग रहा, तू क्यां नै टोकै है? जब म्हारे धोरै होंगे, जब हम दे देंगे। अर वाए बात है, ब्याज तो टाइम पे पहुंचण लाग रहा है, और के चाहिए? मन्नै कही थी माँ तै, इस तरह आले आदमी तै पीसा ठाणा सर पर पत्थर मारण बराबर है, पर मान्ने कोनी। कोई बात कोनी, न्यू कह्या करै, अड़ी भीड़ में बेरा कोनी पाटै, माणस कित चला जावै। यार, यो ब्याज भी तो डबल लावै है, यो या ना देखता। इब ती कितने रुपये दे लिए, इसके कितने रह रहे हैं? माँ तो मन्नै तो नू भी ना बूझी है, बस नू कहवै थी, थोड़े बहुत रुपये हों तो बूझ लिए। कोई ना, मैं माँ तै कह दूंगा, और एक उसके धोरै भी जा आऊंगा, समझा आऊंगा। चलो ठीक सै, तो रोटी घाल दूं? चल, ल्या दे तू रोटी, ल्या दे। देवै धोखा यार नै, वो यार नहीं, यार वो। अरे कुलदीप। हाँ काका। फोन तो सुथरा लिया है बेटा, अर बुरशट कद ल्या रहा है? बुरशट भी सुथरी ले रहा है। काका, या तो 2 महीने हो गए, तन्ने सुथरी दिखै तो मैं के करूं? भाई नीचे बूट, ऊपर धोली बुरशट, टोरा तो बढ़िया बेटा, है ना? कॉलेज में तै आया हूँ काका मैं। कॉलेज में तै आया के? हाँ। अरे कॉलेज में जाण लाग रहा, शर्म शर्म ना आंदी के? क्यों, शर्म नै मन्नै के कर दिया? किसे का लेके टेम पे उल्टा भी कर दिया करो। काका, तेरा दिमाग तो ठिकाणा सर सै के? हमने किसका खा लिया बता, अर किसका लेके कोनी दिया? अरे 50 बार तो हम टोक लिए, दिमाग खराब भी मेरा सै, मेरे खाण नै हो रे रे, पर मैं खाण ना दूं, बस इतना फर्क सै। बात सुण काका, रुपया ले राखे हैं, मोल लेण की जरूरत कोनी, अर टेम के ऊपर ब्याज भी दे राख्या है। हाँ भाई, पहले तो तू न्यू बता, करड़ा क्यूकर बोलै है? तो करड़ा, या बात थोड़ी है कि जड़ै मिलै उड़ै टोक दे, तेरे तो थोड़ी घणी भी शर्म लिहाज कोनी काका। नू तो सोच्या कर आदमी, अक बिना बाप के बालक सै, लेकिन तन्नै शर्म ए कोनी आवै। हाँ भाई, बिना बाप का तो आधा गाम हो रहा है। काका आप वाली जमीन बेच के गाम का नाम कर देंगे। तो रपिये दुनिया दुनिया का मांगै है, अर मैं तो कोनी कहूँ तू तेरी जमीन बेच के नाम कर। फिर भाई, टोकण की इतनी शर्म आवै है, तो मारो काका के छाती में, पैंडा छूटे थारा, थमने काका क्यों टोकेगा? जै इतना ए म्हारा जुगाड़ हो ना, तो तेरी क्या औकात थी जो इतना बोल जा? भाई, मेरी औकात थी ना, जिद्दा बोलण लाग रहा हूँ। अरे एक बात हूँ, देखे, पैसे के चक्कर में इज्जत भी चली जाया करै माणस की, अर फिर पछताणा रह जाया करै, उल्टी नहीं आया करती। बात सुण ले काका, ये बड़ी बड़ी बात करण की तो जरूरत ना है। अर आज ती इज्जत के समक्ष पेश आया करदा, जो नुए रही ना, तो आज तै अच्छा भूल जाऊंगा अक तू मेरा काका लागै, या बात भी नोट कर लिए। ओ भाई, तू के भूलेगा? भुला तो मैं दिया करूं, तू मेरे कानी मुंह करना के सोण का भूल जाएगा। हमने क्यों मुंह करना है अर क्यों तेरे कानी मुंह करके सोणा है? हाँ भाई, रुपये की जरूरत थी, जब तो गटर गटर जाके काका धोरै न्यू ले लिए, हैं? तो और ले काका देण का टेम इसा भूंडा लागा है। हमने तेरी माँ ना कहूँ, तेरी माँ ना भूंडा लागा है। हमने भूंडा कोनी लागदा, हमने ब्याज नै रुपये ले राखे हैं, इसका मतलब यो कोनी तू हमने मोल लेगा। अर बात सुण, दो बार रुपये दे भी आए, तेरे आगे हाथ भी जोड़ लिए, तेरे पां भी पकड़ लिए, चाचा थोड़ा टाइम दे हमने, थोड़ा दे, लेकिन तेरे दया भाव किमे सै ए कोनी। दे के आए हो ना, वो ले आ रहे थे, जिद दे के आए हो, अर हाथ पां जिद जोड़े जी थारे में कमी है, बाबू तो हाथ धो लिए, ये माँ तै और हाथ धो लोगे ना, टेम पर पे ओळ सोळ कर दियो, बताऊं हूँ। मैं नू कहूँ, चला जा ना, और घणा थोड़ी हो जाएगी, बता दी बात। के करेगा भाई? के करेगा? बताइए। एक चवन्नी भी कोन द्यां यार, तू पाड़ लिए म्हारा के पुंजड़ पाड़ेगा। एक बात कहूँ, या बात है ना, लेके खाणा जाणे है ना, तो मन्ने दिए है ना, तो मैं लेणा भी जाणू हूँ, पर इसका बदला बहुत बड़ा चुकाणा पड़ेगा तमने। जै माँ पालिया पागा ना। याद राखिए बेटा, आज बता के जाऊं, बहुत बड़ी कीमत चुकाणी पड़ेगी, अर वा कीमत थारे दोबारा हाथ नहीं लागेगी। लिकड़ जा उरे तै, अर किमे धरती थोथी करै ना, वा कर दिए, देख लूंगा तन्ने, तेरे बरगे भतेरे देखां। माँ, माँ। हाँ बेटा। क्यां में बड़ रही है? क्यां में बड़ूं थी बेटा, ये माड़ा आंगण भुंडा हो रहा था। वो लक्की मिला था गाल में ही बे। तो फिर इतना जोर तै क्यों बोलै सै बेटा? जोर तै कोनी, बस बच गया, तड़ा ना उड़ा दे दब्बूर में उसकी। रै बावला बेटा, क्यों, के बात होगी इसी? तन्ने बेरा के के बोला है? या बुरशट कित तै लिया, ये जूते कित तै लिया, नई पैंट बुरशट पहरो, थमने टाइम पर लोगां देण का कोनी बेरा रपिये, फलाणा धिकड़ा, इसी इसी बात कही हूँ ना। बेटा, कर्जा मांगणिया तो के बेरा के कह दे। तो कह दे ना माँ, दो बार ब्याज नै रपिये दे लिए उसके, जो भी हिसाब किताब बण्या क्लियर है, आगा करार दे रखा है कि इस दिन हम रपिये दे देंगे। उसने तो कति छाती का की गेर दी, घर ना आ जा है, दुकान के ऊपर मिला तो दुकान पर बोला, अड्डे पे मिला तो अड्डे पे, इब गाल में मिला था, उड़ै भी वो जिगरा छेड़ दिया अगले ने। बेटा, वो तो आदत तै मजबूर सै, अर उसका तन्ने बेरा सै, दो आने दे दे तो देहली फोड़ दे, मजबूरी में जाणा पड़ जा सै उसका बारणा आगे। अर तन्ने ऊंचा बोलण की के जरूरत थी? ऊंचा की बात या माँ, आज तो ऊंचा बोल्या हूँ, जब मैं तो दुबारी टोक दिया ना, उसका सिर फोड़ दूंगा बीच तै। भाई चुप हो जा, मैं समझाऊंगी उसनै, मैं कहूंगी, बालकां ना टोक्या कर, पीसे देणे मन्ने। माँ, मेरी बात सुण, मैं किते 50,000 रुपये, मेरा दोस्त है, उसके बापा नै कह दूंगा अर उड़ै तै रपिये ठा ल्यावां, उसकी रांद काट दे। ए बेटा, कर्जा लेके कर्जा तारया तो के फायदा सै? इसतै अच्छा उस्से के सिर पड़े रहण दे, फिर वो घर का होगा। माँ, पहली बात तो वो इसा आदमी कोनी अक आगे नै घर का होगा, अर इसतै अच्छा तो वो ठीक सै, कम तै कम गाल में तो कोनी टोकेगा। बेटा, न्यू कह्या करें, पीसा मांगणिया तो आदमी न्याऊ भी होया करे सै। आ टेम पर साथ दे सै जी भगवान लागे सै, जिसने आगे आगे ना सरकणा हो ना, वो भी चार बात सुणा दे सै, अर सुणनी पड़े सै, या मजबूरी सै अपणी। किम्मे कोन सुणनी पड़े। जा ल्याओ टेम, आज के दिन कोई किसे तै दबगी ना रहो। अरे बेटा, तू तो बाळक सै, तन्नै कोन्या इतना ज्ञान, मैं कहूंगी। माँ, ज्ञान की बात कोनी, कती ए मूत की चळू भरवा दी, जा उड़ै, जा उड़ै। बात सुण ले भाई माँ, मन्नै दुबारी नहीं टोक जागा। कोई ना, मैं कह दूंगी उसनै, अक बाळकां नै किम्मे ना कहवै, तेरे दे देंगे। कह राखी सै, घर नै नहीं चली जाएगी उसकै, आप आ जाएगा। अरे इब कहा होगा, जिब मैं बात करूंगा, तन्नै बोलणा ए कोनी। अरे बेटा, तू रहण दे, तमनै थारा सै नया खून, तम बाळक सो, तमनै ज्ञान कोन्या इतना। हमनै गाम समाज का बेरा सै, कौण किसा सै, कौण किसा ना सै, किस तरह बरतणा है। इनतै तो सारा गाम भला है, इनका घर ऐसा है, सारा खानदान ऐसा है इनका। बस तो गए गुजरे आदमी है। कदे आड़े का लिकड़दा हो। लिकड़ जाएगा। हे भगवान, कड़ै ल्याके खड़े कर दिए। जब पीसड़िया का जुगाड़ हो, तो उसका माथा मैं मार द्यूं। क्यां नै बाळकां नै सुणनी पड़ै, लहू और बळै सै। आए किरण, क्या मैं बोल रही, बाहर नै क्यों ना लिकड़ती? के हो गया? मैं न्यू कहूँ थी, मैं चौल उसणू हूँ, तू न्यू कर, सब्जी काट कर सब्जी छोंक दे। कौन, मैं? ना, और पड़ोसी आएंगे अपने घर में, किसी बात कर रही है? बात सुण बेबे, यो चून तेरा बाद में लगा लिए, ठीक है? पहले अपणी सब्जी बणा ले, मन्नै टेम कोनी, मैं जाऊं पार्लर। पार्लर में क्या करेगी बेबे? घर का काम छोड़ के तू पार्लर में जाके बैठी, अच्छी लगेगी? हाइड्रा फेशियल करवा के आऊंगी। नाम सुण्या के तन्नै कदे? बेबे, हमने तो कदे ये हाइड्रा पैड्रा करवाए कोना, हमने तो घर में सिंपल क्रीम लगाई सै। तो सिंपल क्रीम लगाती आई है ना, तो सिंपल क्रीम में उलझी रहिए। और जिनको नॉलेज है हाइड्रा फेशियल के बारे में, उनको करवाने दो। हमनै नॉलेज कोनी बेबे, तन्नै नॉलेज है, तू करवा। पर हर एक चीज का ना कोई टाइम होया करे। मेरे का तो यो ही टाइम है बेबे, मन्नै तो इब्बे जाणा, अपॉइंटमेंट ले रखी है मन्नै पार्लर वाली पे। बेबे, आपां इस घर की ना छोरी कोन्या, बहू सां, और बहू नै ना घर तै बाहर पैर ना सोच समझ के धरना चाहिए। तो फिर बहू हां तो सांस लेना बंद कर द्यां के, अपने मन की भी नहीं कर सकते के? घर बसाणा हो और माँ बाप की इज्जत राखणी हो ना, तो यो मन भी मारना पड़या करे। बात सुण बेबे, माँ बाप की इज्जत की बात कुकर कर दी, आज तक इतनी भी आंच कोनी आण दी है। और रही बात मन मारण की, तो मन मारो थम, मैं मन कोनी मारूं, मन्नै तो हमेशा वो ही करया है जो मेरे मन में आई है, और आज भी वो ही करूंगी। बेबे, जे तू न्यूए अपने मन की करेगी ना, तो यो घर ना बसै। एक तो नू ना देखती, तेरा लोग कमाता कोन्या, हम कितने थारे खर्चे पाड़ां, इतने महंगे महंगे तू फेशियल करवावै है। मेरे खर्चा की चिंता करण की तन्नै जरूरत कोनी, मेरे खर्चा खातर जो भी खर्चा लागे है नी, जो भी पैसा लागे है, मेरा बाप पहुंचा दे है। हाँ, बाप पहुंचा दे, सारा बेरा सै मन्नै, ठीक सै। तो तेरे पे तो कोनी मांगदी। मेरे लोग पे मांगे है तेरा लोग, ठीक। उन्नै नू कह दे, कमा लेगा जब तेरे शौक पाड़ेगा पूरे। बेबे, अगर मांगता होगा ना, तो उन पीसां में मेरे शौक पूरे कोनी होते, मेरे शौक मेरा बाप पुगावे है आज भी। शर्म की बात है थारे खातर। मेरे खातर क्यों शर्म की बात है? इस घर खातर शर्म की बात है, इस घर में ब्याही आ रही हूँ और फिर भी मेरा बाप मेरे खर्चे ठाण लाग रहा है। तो वो तेरे शौक पूरे करे सै, वो म्हारे शौक पूरे ना करता, म्हारे पे कोई एहसान कोन्या यो। तो करेगा, मेरे शौक पूरे करेगा, जाण नहीं राखी हूँ। फिर मेरे पे क्या एहसान धरण लाग रही सै तू? तू मेरे ऊपर कुकर काटण लाग रही है, मैं तेरा क्या कुकर मान लूं, बरोबरणी है। काम कर, तेरे पे बणा तो और मेरे पे बणेगा तो मैं करूंगी, मेरे पे दोष जमाण की जरूरत कोनी। क्यों? दुराणी लागे है। ठीक है। दुराणी लागे तो बराबर काम करवावेगी ना, तो मेरा करवाओगी। मेरा जी करेगा तो मैं करूंगी, नहीं मैं कोनी करूं। ठीक सै, कोई ना, तू जा। जब न्यू ए रहा ना, तो दो ही दिन में देख लिए, तेरे चार पांच चालते दिखा दूंगी अड़े तै। ना तेरे पे बणे ना, कर लिए तू। माँ, चैन हो के पाया? हे बेटा, दाब्बै सै जी तो चैन हो ही सै। ये सारी हाण मेरे धोरै क्यूकर बैठे रहोगे, काम धंधे भी करने पड़ै सैं। कोई बात कोनी माँ, काम पर तै आए पाछै भी घणा ही टाइम बच जा। अच्छा, मैं न्यू कहूँ थी बेटा, वा मेरी दवाई खत्म होण नै होई सै, गोड्यां के दर्द की। अर दो दिन की रह रही सै बेटा, वा दवाई याद करके ल्याइए। माँ, सेत्ती लेके चाल पड़ूंगा तन्नै, अर डॉक्टर कै दवाई दुवा लाऊंगा। बेटा, के बात है? चुपचाप क्यूकर सै? आसंग उसंग कोनी? ना माँ, तबीयत तो ठीक है। तो घर नै आण का तो चाह चढ़्या करे, राजी होके आया करे तू, इब के बात होगी? ऑफिस में किसे गैल लड़ाई होगी होगी माँ इसकी। हाँ भाई, लड़ाई लुड़ाई कुछ ना हुई। तो बात के सै बेटा, मन्नै खुल के बता। माँ, क्यूकर बताऊं? देख बेटा। आ गया। हाँ। हाँ बेटी, बाकी बैठे हैं सैं, बाप तो थारै सै कोनी बेटा, और किसनै बताओगे, मन्नै ही बताओगे। माँ, जिस कंपनी में काम करया करता है ना, उसमें घाटा हो गया घणे का। फिर तन्नै थोड़ी भरना, घाटा हो गया तो। तू क्यों टेंशन ले रहा है? अगले भुगतेंगे आप। भाई, उस कंपनी तै काढ दिया। काढ दिया? अरे बेटा, अपना गुजारा खर्चा क्यूकर चल रहा था घर का? अरे माँ, खर्चा तो देखी जा, उस कंपनी तै मन्नै एडवांस ठा राखे थे घर खर्चा खातर, इब वे भी मन्नै ही भरने पड़ेंगे। अरे बेटा, घर के तो पहले हालात इसे हो रहे सैं, एक छोटी सी नौकरी इसनै मिली सै, अर उसमें तो घर खर्चा भी कोन चालदा, मेरी पिलसण भी घरां ए घल जा सै, माँ मेरी दवाई, यो तो हाँ, बेटा बस सारा बोझ गेर दो इनके ऊपर। कोई बात कोनी अमित भाई, मन्नै नौकरी मिल गई, घर खर्चा उसमें चाल जाएगा। माँ, तू क्यों टेंशन ले है? भाई, टेंशन तो होए है, तन्नै बेरा है, पहला मांगणे घणे हो रहे हैं, अर ऊपर तै कंपनी आले भरने, अर जब तक काम नहीं मिलेगा, इतना तो सही टेंशन। ठीक है बेटा, ये तो मुद्दे निगारे होण के काम हो गए। तो ताई नौकरी भी कोन्या, अर लोगां के पीसे भी देणे, घर का खर्चा चलाणा, माँ की दवाई ल्याणी, कितना करांगे इतना सब कुछ? अरे बेटा, किते ओळ सोळ भी करां, किसे पै लेवां, तो इस गाम में एक यो लखी सै, पीसे धेली देणिया, यो इसा गया गुजरया गाम का सब तै लंगवाड़ा आदमी, घटिया सै, चक्कर काट काट के देहली फोड़ दे सै आगल्यां की। हैं, खड़्या ही रह सै, इसके पीसे देणे थे बेटा, यो तो करड़ा काम हो गया अपणे गेली तो। माँ, देख, किसा ए भी हो, पर पीसे की जरूरत तो पड़ेगी, आगे किमे काम करांगे तो। भाई, मैं मानूं पैसा की जरूरत पड़ेगी, पर माँ, या बात भी पल्ला गांठ मार लिए, लक्खी के रपिये लेण नहीं चली जागी। और चाहे गाम में किसे का, चाहे हमने किम्मे करना पड़ जियो, मैं ले आऊंगा। मेरे दोस्त हैं दो तीन, मैं उन तै बात कर लूंगा। भाई। ओ डोड बालकां नै कुण रपिये दे सै बेटा, ये तो कहण की बात सै, सब कह दिया करै, हम सारा ला देंगे, हम सारा ला देंगे। उस तै पहले जड़ तै ही पहुंचा करै पीसे देणिये, अक तम द्योगे कड़ै तै, थारा कड़ै तै ही हाल सै। अर रही बात भाई, देख, उस लक्खी नै तो अपणा है ना, मुँह जी नै कसूती बिछा राखी सै, इसके गैल लड़ पड़्या, मेरे तै आंदी जांदी नै टोकै सै, शर्म न्यारी आवै सै। अर उसकै तो बेशरम कै शर्म सै कोनी, गेरै सै एक तौलिया कंधे पे अर गलियां में धक्के खांदा हांडी जा, रांडा ऊं सै। सब कै नुए करै है, और दिन सी वो टिब्बे पे घर कोनी, उनके गेल भी नुए जूत बजा राखे थे रुपया बाबत। मेरा न के छाती पर ले जाएगा ना। अरे देख, शर्म कोनी आवै, उनका जवान छोरा मर रहा माँ, फिर भी रुपये मांगण चला गया। कसाई सै यो लखी। माँ, जब तू कहंदी हो, तो एक बार रामफल कै बूझ आऊं के? बेटा, कर लियो किमे ओळ सोळ, अर जब बिजनेस ए जरूरी ना सै तो बेटा कोई छोटी मोटी नौकरी तू भी देख ले। न्यू कहा करै, गर्ज में तो गधा भी बाप बनाणा पड़ जा, ना तो फिर उसका तो जाणा ही पड़ेगा। माँ, खुद का काम तो खुद का ही हो है। बात तो माँ ये भी सही कहवै है, नौकरी में के पूरे पाटैं सैं, our new है खुद का काम तो खुद का ही रहवै सै। कोडे पे छुट्टी मारो, हैं? बेटा। कोडे पे जाओ। जो दलदल में फंस रहा हो उसने, उसने है ना कोई एक आंगली भी पकड़ के बाहर ना इशारा कर दे ना, तो भी उसको हौसला न्यू हो जाया करै सै, अक तू बच जाएगा। पर आपां तो बेटा घणे दलदल में फंस गे, के होगा के ना होगा, देखी जाएगी। जा बेटा, जा के बेटी थोड़ा दूध गरम करके प्या, छोरे नै, आ रहा था क्या सै। जा बेटा, सोचांगे किमे। ठीक है। भड़क ना लेवां। हे परमात्मा, किसे नै तो देहड़ियां ताईं भर के दे दे सै तू नोटां की, अर किसे किसे नै इसे तरसा दे सै, अक टुक्का के भी लाले हो जा, तो बाट बाट क्यों ना देंदा। ले बता, घर में और ही इतने खर्चे हो रहे थे और ऊपर तै ये जेठ जी और आके बैठ गए बिना नौकरी, बता शर्म नहीं आई? चल नौकरी चली गई थी तो कम से कम और काम टोह लेंदे। ये क्या हो गया? के बे-बे करण लाग रही? बे-बे भी मैं ही करण लाग रही हूँ। के था वो बाहर? यार, तन्नै के सुणी कोनी के था? बेचारे की नौकरी छूट गई उसकी। वो बेचारा, अर आपां फिर? तन्नै बेरा के बाबू मरे पाछे बड्डा भाई ए था, अर सारा घर का खर्चा चलाणा, सारी जिम्मेवारी उस्से के सिर पे थी। अर इब ती सारा काम वो ही तो करया करदा। अच्छा, फिर इब सारा खर्चा तू ठावैगा के? तो फिर तन्नै बेरा है, उसमें तो या कितनी बड्डी विपदा है, नौकरी छूट गई। विपदा तो घणी बड्डी है, तनख्वाह तो देख तेरी कितनी सै। कोई बात कोनी, थोड़ी तो थोड़ा खा लेंगे आप ही। अच्छा, इब मतलब ये जितने भी 2, 4, 5, 10, 15 जितने भी लेवे हैं, वह सारे इस घर के खर्चा में लगा देगा, मेरा क्या होगा? तो यार तेरा के है, खाण नै अनाज तो सै घर में, जिसी रूखी सूखी हम खावांगे उसी तन्नै तू खा लिए, नू तो सै कोनी तू भूखी रहोगी। मेरी बात सुन, एक दिन की बात है, दीदी ने मेरे तै इसी सी सुनाई थी, सिर्फ पार्लर में जाण की बात कही थी, और आज मेरे धणी की सारी कमाई मैं उनके ऊपर लगा दूं। देख, छोटी मोटी बात है ना, घरां में नुए होंदी रह। छोटी मोटी कोनी थी, बहुत लड़ी थी, चिल्लाई थी मेरे ऊपर। फिर बावली, लुगाइयां की बातां में आ गई और घर नै छोड़ दे नुए, हैं? सोच के देख। बात सही कही है, घर छोड़ द्यां तो आपां बाहर रहण लाग जावां किराए में। तो यार उल्टी बात है, जिब्बे पकड़ जा। तन्ने नू भी बेरा के बंधी बुहारी जिसी रीस कोनी हो, और सारा कुणबा कट्ठा रहो ना, लोग भी नू सोचां कि इनका घर देख। ये पहले की बात होया करती, पुराणे जमाने आली, बंधी बुहारी, बंधी बुहारी। आजकल या बंधी बुहारी रहवे है नी, उस बुहारी की सींक सींक घर की घर में खिंडी रहे हैं, बाहरल्यां नू लागे बुहारी बंध रही है। देख, आज तई ना बड्डा भाई कदे भी मेरे तै तू भी कोनी कही उसने बेचारे ने, ना म्हारी कदे लड़ाई माची यार। थारे भाई ने कोनी कही, या कसर या थारी भाभी काढण लाग रही सारी। मेरे जी ने पड़ी रहे सारा दिन, उसने मैं बैठी सुहाऊं नी, उसने मैं किमे खाण लाग ज्यूं जब सुहाऊं नी। मेरा पार्लर भी जाणा उसका दुख है। अरे तो तू मेरी बात सुन, तू उसतै बोलना ही छोड़ दे। अच्छा। जब काम हो ना, जिब जिब बोल ले ले। काम हो जब जब बोल ल्यूं, काम तो वा करके कोन देवे किमे कह दूं तो। तो यार, मैं के मन्ने उरे कोन रहना। श्याणा, मेरी बात सुन, समझण की कोशिश कर। किरण, बावली हो रही के तू? ठंडे दिमाग तै सोच यार, कितनी बड्डी बात बोलण लाग रही, उरे कोनी रहना। अरे माँ तो पागल, एक बार मेरी बात तो सुनेगा, ऊंचा ना बोले, बाहर ना सुन जाएगी। सुन, आपां ऐसी तैसी कोई बहाना बना के ने शहर कान चाल पड़ांगे। कोई बढ़िया सी नौकरी किमे तो है, जे इसतै अच्छी मिले तो और कर लिए, नहीं तो या तो है, तेरा मेरा खर्चा सुथरा चाल जाएगा। थोड़े से मैं कमाऊंगी, थोड़े थम कमाओगे, मौज करांगे बावला। उरे क्यों लाला लीरी करें इनका गेले गेले। बूढ़ी माँ यार, इसने कड़ै छोड़ूंगा, सोच। तो माँ की सेवा करो ना, भाभी रही थारी। बेचारा टूट रहा है यार, वो अंदर तै कितना, तन्ने नू बेरा के। कुछ कोन टूट रहा, ये सारे है ना ड्रामे हुए हैं, जै इसा मुंह नहीं बनावे तो थम ये बात कोनी करो यार, ठीक है? ये सारे ड्रामे किमे कोनी, 2-4-10 दिन में अपना और धंधा देख लेगा, इनका काम चलता रहेगा, आपां चालां। सुन, ड्रामे हों ना, तो आज तै पहले ये करदे रहो। अर इब तई उसने कदे इतनी सी भी बात कोन लुकोई मेरे तै, अर ना कदे इस ढाल की झूठ बोली। अर झूठ कोनी, कति साच, बेचारे की नौकरी छूट गई यार उसकी। तो मैं कोनी कहंदी कि या बात झूठ है, या बात झूठ कोनी, या साची होगी, जरूर होगी, लेकिन उस साची के चक्कर में आपां क्यों पिसां? आपां ने क्यों पीसना? तो पीसना, पीसना के यार, सारा कुणबा कट्ठा रहण लाग रहा है। तो अच्छा। बाहर जाके, बाहर जाके तन्ने बेरा के कितने खर्चे बढ़ जावें आदमी के। अरे 10-20 घटेंगे, खर्चे घटेंगे, खर्चे घटेंगे, क्योंकि इब तो इतने जणे खर्चा ठाओगा, फिर आपां दोए हां मौज करांगे। मान लिया कर तू मेरी बात, जुकर कहूँ नू करणा है, बस, बस। ठीक सै किरण, मैं तेरे आगे किम्मे कोन कह सकूं। तेरी जिद है ना और तेरा अड़ियलपणा है ना, यो देख लियो, बहुत नुकसान देवै भाई। थारा माड़ा कोनी सोचती, भली सोचूं हूँ। सोच ले भली, मैं अपने परिवार तै अलग कोनी होणा चाहूँ और तू मन्ने ठाडम दाव करण लाग रही है। होना पड़ेगा, होना पड़ेगा, उरे पार बसावा कोनी। ठीक सै, तू जिस बल राजी, उस बल कर लूंगा मैं तो। हाँ, बस तो फिर मौज करेगा, देखिए तो गिणे दिनां में सारी चीज हो जाएंगी, गाड़ी, घोड़े, घर, सब किमी। मेरी बात में चलेगा तो न्याल नहीं हो जाएगा? अरे, आप ही तो न्याल हो जाओगे, इनका क्या होगा? और इनके बारे में भी तो सोच ले किमे। एक बात का बेरा है, सबका वो लीली छतरी वाला रुखाळा है, इनका भी काम चल जाएगा, सारे काम हो जाएंगे। बेचारे ने इतने साल तै म्हारा करया, अपना करया, और के सोचेगा, इब नू सोचेगा, जब मेरे पै आफत आई। कोई किमे कोन सोचे, जब मैंने कह दिया ने, चलांगे तो चलांगे, इब आगे कुछ बोलण की जरूरत नहीं है, चलांगे। ठीक सै। बस। चल जिब तो चाल पड़िए, कम तै कम इब तो या बाहर बात ना बेरा पाटण दिए, हम बाहर जावां लिकड़ के। मैं कोनी बेरा पाटण दूं, थारा मुंह तै बेरा पट जाएगा, थम सुथरी ढाल अर धीर बंधाओ, ना बेरा पाटण दो, आपां ऐसे चाल पड़ांगे। अरे महंगा कोनी लिया, 2 लाख रुपये और लाऊंगा ना, रंग पेंट करवाऊंगा, घर नया हो जाएगा। और प्लाट पड़या, बरोबर में पड़या, और गैल ना पड़या कोड, 400 गज का है। अरे जय सिंह, तू है ना, सांझ काला उरा आइए प्लाट में, तने जद दिखाऊंगा यो घर भी देखिए भीतर तै, किसा है किसा ना, तने बेरा लागा महंगा सस्ता देख के। अरे आ गया मेरे तरफ कोई आदमी, पाछे बात करूंगा। ठीक सै भाई। ओहो, आज तो भाभी कर्जा तारण आ गई है। भाभी, मन्ने रुपया की जरूरत भी थी, क्योंकि देखियो घर लिया है नया, इसका रंग रोगन करवावांगे, अर किमे नीचे की थोड़ी लपाई लुपाई जड़ री या करवावांगे। बढ़िया टेम पै आए तम तो, सही आदमी तो कामल हो। लक्की, मैं कर्जा तारण कोनी आई, मैं तो किमे रपिये और लेण आई सूं। पीस्यां की हमने कसुती जरूरत सै। ओहो, पैसा की जरूरत किसने कोनी होंदी भाभी, सब नै हो है। अर कर्जे तो चढ़दे भी रहे हैं अर उतरदे भी रहे हैं। अर फिर तेरे तो बेटे घणे साहूकार हैं ना, तार भी देंगे, क्योंकि गात में हैंगा छोरां का। लक्खी, तू कित पुराणी बातां ले बैठ्या सै, वो तो बालक सै, उनमें इतनी बुद्धि कड़े सै, ये समझ के सब है। बालक सै, सही कहा भाभी, पर बालकां बरगी बात ना कर देवे। अच्छा, छोड़ कर उन बातां नै तो, पर तू न्यू बता, कर्जा चढ़वाण किस तरह आई है? मन्ने कौन थी, वो छोरा फैक्ट्री में लाग रहा था, उड़ै कंपनी की काम ना कोनी कहने आवा। अच्छा। उनका किमे घाटा घुटा हो गया, अर मेरे छोरे नै पहले पीसे फालतू ले राखे थे, कि वो नै दाब लगा राखी सै, अक म्हारे पीसे दे। मतलब यो है, तमने उस कंपनी आळा का कर्जा तारणा है। हाँ। भाभी, इब मैं वो लक्खी ना रह्या जो थारे तै पहले पैसे पकड़ा दिए, थम ले गए अर आज करड़े बोलो हो। इब मैं पहले पंजा दाबू हूँ अर फिर थप्पड़ मारू हूँ। लक्खी, किसी बात करे सै, गरीब आदमियां का सहारा सै तू तो। हर गाम में देख, सारे बड़ाई करी जा सै, हर किसी का आंट में काम आओ सै। भाभी, मन्ने कृष्ण ना बनना, मैं अपने न्यू ही ठीक सूं। अर ना मन्ने गरीबां का ऐसा मसीहा कुहाणा, अर काम आऊं ना तो मैं ही ढंग तै आऊं हूँ। उस खातर आदमी नै भी, आगले नै भी दाव पे किमे न किमे लाणा पड़े है। मतलब? कितने रुपये चाहिए तन्ने न्यू बता, मतलब तो पाछे बताऊंगा। ये बस 50-60 हजार रुपये चाहिए सै, घणे कोन चाहिए। 50 और 60, 50 और 60 तो 1,10,000 हो गए भाभी। 1,10,000 रुपये चाहिए? ना, 60 एक हजार रुपये दे दे। 60,000 रुपये कोनी भाभी, तू पूरे लाख ले जाइए, पर उस खातर तन्ने एक काम करना पड़ेगा। बता। जमीन के कागज लिया, घर में टूम चोखी है तो टूम लिया। कहण का मतलब यो है, जब तक कि मैं गहणे नहीं टेकेगी ना, इतना रुपये द्यूं कोनी। चाहे तू अपना आप नै टेक दे गहणे, हम तो तन्ने भी रख लेंगे। किसी बेहूदी बात करे, मेरे बालकां बरगा तू। और रही बात भाभी, बालकां बरगा सूं, पर बालक तो कोनी ना भाभी। लक्खी, तू क्यों बावला हो रहा सै? बूढ़े माणस न्यू कहा करते, अक छोटा देवर बेटे जिसा होया करे। मेरा आगे मत ना बतावा ये, अक तू मेरे परिवार तै जुड़ेगी, मैं तेरा बेटा बनूंगा, मन्ने कोनी बनना तेरा बेटा। तन्ने पैसे चाहिए ना, उस ताईं की बात कर बस, और उस खातर गहणा जमीन धरनी पड़ेगी, जब रुपये दूंगा। चाहिए है रुपये? पैसे तो चाहिए सै। जमीन के कागज ले आइए और रुपये ले जाइए। जा, मैं तो आप अपना जरूरी काम में लाग रहा था, मैं तो मार 2 रुपये आगे, काट भाई फोन। ठीक सै जी। ठीक सै, जा। कद चाहिए है रे? आज ये सांझ का चाहिए सै। ले आइए रुपये, कागज ले जाइए रुपये, कोई ना, सांझ का ले जाइए, चीब ले आइए। हाय माँ, कह ना देखिए, न्यू तो गाम में नरी बेइज्जती हो जाएगी। कुलदीप, ना जावे, आड़े रह लो, थमने कौन के कवे है आड़े? अरे बेटा, तमने न्यू बेरा सै, भाई का साथ देने की जरूरत है तमने। पहले ही कितना कर्जा हो रहा है, यो बेचारा इतना की करेगा रे? तेरा यो कर्जा तो काटण लाग रहा घर पे, ना कौन लिकड़ की राजी था। फिर क्या हो गया? भाभी, जीजी, माँ राम राम। राम राम बेटी। आगे। कित जा भाई? जावां भाई, हम शहर में रवांगे। अरे, माँ ने एकली ने छोड़ के? तो ये उरे ही पार कोनी बसवा हमारी। क्यों भाभी, ऐसा क्या हो गया इस घर में जो थारी पार को ना पड़े? तो एक कमाण आला इतने इतने जने कुकर पूरा पाटेगा? तो मेरा भी तो लोग कमाया करता, वो भी तो सारा ना पाया करता। हम तेरी बात कोन सुन या न्यू ना तू मार तो मैं कह। या न्यू बोले है ना, जब कोन रहने का जी करे। बेटी, मत ना घर न खिंडाओ। ये सुथरे ढाल दो रोटी बैठ के खाओ सो सारा कुणबा। मन्ने कितनी शांति, कितनी खुशी मिले सै। माँ मन्ने कहन लाग रही, इनने कहन लाग रही, थोड़ी इसने भी कह ले, इसकी लप ना कोनी डटदी, तर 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 बोले या। भाई, कितने दिन ते मिली है तन्ने नौकरी? और कितने कमा लेता होगा महीने में? अरे या तो बिराने घर तै आ रही है, थोड़ी घणी शर्म तन्ने तो आनी चाहिए कि बाप मरा पाछे तेरे बड्डे भाई ने यो घर संभाला है। फिर घर संभाला तो इब मैं मेरा कमाऊं हूं ना, हम खा लेंगे, म्हारा पेट तो आराम तै भर सका। हाँ। तू कमावे है तो तेरा पेट भरेगा, वो कमाया करता, सारे घर का पेट भरा था उसने। मन्ने कोई ठेका कोनी, कद किसका किसने पेट भरा। ईब की बात करे, हाल फिलहाल मैं कमाण लाग रहा हूँ, अर म्हारा सुथरी ढाल करांगे हम। अर मेरे तै न बेबे घणी शिक्षा देने की जरूरत ना है। भाई, उल्टे लागे ना, जब बेरा कोनी पाट्या करे। आज उसमें माड़ा टेम आ गया, तू उसका साथ छोड़ के चला गया। अरे भाई तो बराबर की बांह होया करे, नू भाई का भाई साथ छोड़ के जाया करे के तेरे की ढाल? तू तेरे घर नै खुश सै ना, हैं? अक म्हारे बीच में घणा इंटरफेयर करणा आवै तन्नै। छोरी ब्याह पाछे आपके सासरे में राजी रहनी, वो ही ठीक है। घणी पीहर में चौधर नहीं करनी चाहिए, मान घट्या करे। क्यां की चौधर कर ली भाभी तेरे घर में? आ जाके अच्छी बात करती होंगी। चौधर है। कुणसी कह दी बेबे, तू तो म्हारे तै सुणाण लाग रही है, तन्नै तो दोनों बराबर है। बेटी, इनका भूत सवार हो रहा सै, ये कोन डटेंगे। भूत सवार तो तेरा हो रहा माँ, जागी तीसरे दिन रुपये ठा ल्याया उस लक्खी का, तू चाट उसके तलवे, मेरे तै कोन चाटे जां। छोरा, तू के बोलण लाग रहा है? तन्नै शर्म आवै सै? अरे मैं उस कुत्ते बरगा आदमी नै, लक्खी नै मेरी डेहली पै कोन चढ़ण दूं। थोड़ी सी गर्ज सै, समझ गया? माँ, जिसका खाओ ना, उसका नून हराम नहीं करना चाहिए आदमी नै। अर तीसरे दिन जाके उसके रुपये मांग ल्याओ है, इब उसतै नू कह, उसतै घटिया आदमी कोनी। किसकी खातर मांग के ल्याई? बाबू तेरा किमे कोनी लाग्या था बीमार होया तो? तो फिर उस टाइम पे तो लिया। या खा गई क्या उन रुपयां नै? अरे बेबे, म्हारे खातर थोड़ी ल्याई है, एक बार ल्याई, वो तो तारणे लाग रहे थे, इब फिर जाके ल्याई है तो। ये क्या, तू कौन सा तारै था उन रुपयां नै, तेरा भाई तारण लाग रहा था। चाहे मैं तारूं अर चाहे भाई तारै रे, तन्नै इस बात का मतलब कोनी। अर के बेरा उन रुपयां ना दे, मैं देऊं, इब तो कोन दूं एक तर लाख। इब तो ये सोचे सारे थम देओ। हमने तो को कही ना था सारे थम तारो। तो थारे मन में तो याए है, जाण कोन देंदे नी। एक आधी अच्छी शिक्षा दे दे ना, जो घर कोन पाटेगा। ना माँ। हमने तो दे ली होगी। बोला ना। कर दो रे था, कितनी माँ, अच्छी शिक्षा। बोला ना, घणी भूंडी बन जाएगी, वे तो भूंडी बने रही है, किमे और बन जाएगी। सही कहण लाग रही माँ, दुख पांदी करे भी के और। सही कहण लाग रहा भाई, इसनै तो भतेरा मोटा दुख है। ये ही सुखी है बस इस घर में, सारा दुख है इसनै दे राख्या है। अरे क्यां की चिंता हुई थी इसनै इस घर में आए पाछे? तू कै दिन चुप रहोगी, कै दिन ना बोलेगी? या कोनी रहे, या आई ए लड़ाई करवाणा है। मैं तो लड़ाई करवाण आई हूँ भाभी। तो बेबे, तू बड्डी सै, दोनों भाइयां का हक की बात भी कह सकै है। तू तो अन्य मेरे तै समझाण लाग रही है। तू मेरे ते छोटा है ना, तो तेरे भले की कहण लाग रही होंगी जमाना तू। कोई किसे का भला ना करे आज के दिन, सब नै आप अपनी चिंता है। माँ, जाणिया तो जावेगा, चाहे उन्हें सात ताले में बंद कर ले। सुन ले, काढणा चाहो, हाँ, लिकड़ जावांगे। भाई। रह लियो सुख शांति तै इस घर में। ये दो जोड़े हाथ, गलती होगी थारे बीच में बोल गई, और मन्नै कोनी बेरा था कि तू इस घर में के चला रहा है, जो तन्नै अच्छा लागे ना। मैं किमे कोन चला रहा, अगले दोनों धणी बेरा चाल सै, हमने काढण की मारी यार, लिकड़ जावांगे हम। म्हारे घर क्यों रोणा गिरवा दिया? देख ले बेटी, सही कही है ना, बुरे बखत में तन के कीड़े भी सै ना, वो भी बड़ बड़ उठण लाग जाया करे। देख ला, के करेगा यो छोरा। और मैं के बेटी, किमे न्यारी गाठी करूं सूं, मन्ने वो खा लिए रुपये। माँ, माँ, इनका वहम सही हो, और जो होगा ना, भगवान की दया तै अच्छा ही होगा, तू टेंशन ना लेवे, पहला ही बीमार रहे है। बेटी, चाय पानी बना के ल्याके मैं छोरी खातर आई सूं। बैठ जा बेटी। माँ, तू मन्ने नू बता, तेरे घर में और बात हो रही है और तन्ने एक बार फोन करके भी कोना बताई, कती ये पराई कर दी के? बेटी, के गीत गाऊं, हम तो दुखी सां हैं। अर मेरी बेटी ने भी क्यों चिंता करवाऊं? बस। एक बात तो है मंजीता, तू ये काचे टमाटर खाणे कोन छोड़े। भाभी, फिर किसी चीज की कमी थोड़ी है, मैं तो इन्हें के लागे रहा करूं। बता, अर नु कहा करे, इनमें बीज होया करे, इन तै पथरी हो जाया करे। किम्मे कोनी होता भाभी, मैं तो सरू तै खाऊं हूँ। अरे तू मेरी बात सुन, देख, मैं भी चालण की तैयारी करूं हूँ, अर माँ बेरा ना किन्ना ने गई। मेरी दादा सै ना, उसने एकली ने छोड़ के आ रही हूँ, अर सांझ होते आवे, भाभी नु सोचेगी, बेरा ने बहू कित रह गई, अर फोन फान उसके धोरे सै कोना। मैं नु कहूँ, तू एकली चाल के आई, तन्ने नु बेरा था, तेरे दादा सै तेरे बिना रह कोन सके, गैला ले आवे। भाभी नु बोली, बेटी मैं बूढ़ी लुगाई सूं, तू मिल फेट आ अर सांझ का उल्टी आ जाइए, देख मेरे पे कोन जाया जावे इतनी दूर। बात तो सही कहे, बेचारी की उम्र हो रही सै, 70 साल की तो हो ही ली। भाभी, 90 के नजीक जाण ने हो रही है। अर नु बता, हमने तो बैठे दिखे है ना, इतना ही बहुत है। या बात तो सही, माणस घर में दिखे जा। भाभी देख, मने तो पूरा सहारा है, कदे बार त्योहार कोई काम हो, किमे बूझना ताझना हो, सारे बता देवे है। और पहलड़ी बात इसी बैठ के बताओगे, सुणन में कत ज्ञान सा आवे है, उसके सहारे टाइम पास हो रहा है। सही सै, ये दो सूट है, बाजार में तै लेके आई थी मैं, सिमवा दिए हैं, पहर लिए। अच्छा। क्या खातर भाभी, इतना खर्चा के करना जरूरी होवे? भाण बेटी देण में किसा खर्चा होया? क्यों, कई बार अपना घर देख के भी चाल ले, भाण बेटी खातर थोड़ा कर दे। किमे ना हुंदा, ठीक सै, तेरे नाम का भगवान तेरे भाई ने भतेरा दे है। भाभी, बस या ही बात सोचूं हूँ। देख, एक तू है जो इस घर ने संभाले बैठी है, चाहे दुख आओ, चाहे सुख आओ। अर एक वा है कि थोड़ा सा भी दुख दिया भगवान ने, तो छोड़ के चाल पड़ी। और उरा तक उसने के कह दा, उसका के कसूर है? मेरा अपना भाई अपना ना होया। बात तो सही कहवै, जब अपना एक खोटा सिक्का है, तो आपां उसने के कहवांगे? हैं? कोई ना भाभी, जो भी है, देख तू माँ का ख्याल राखिए। माँ ने कुलदीप बहुत प्यारा था, और वो एकदम नू घर तै चला गया ने, तो वा भी नू सोचेगी कि देख, के करण लाग रहे हैं। बात तो तेरी भी ठीक सै, पर के करां, रोकण की तो बतेरी कोशिश करी, पर भाभी, बात इसी कह दे है ना कई कई बार, भीतर ने में जाके लागे। तू छोड़ इन बातां ने, मन्ने नू बता, चाचा लक्की पे कितने क रपिये ले राखे हैं? इसे होंगे 1.5-2 लाख रुपये। ईब लिए हैं उन सुदा? ना ना, उन तै अलग और है। अच्छा, ईब कितने क लिए हैं बेरा हो? ईब शायद मन्ने 2-3 लाख रुपये लिए हैं माँ ने, मतलब कुल टोटल मिला के 5-6 लाख रुपये हो जाएंगे। ठीक सै भाभी, कोई ना, उतर जाएंगे। पर नू बता, तू क्यां तै पूछे है? बस कुछ ना, मन्ने तो नू ए पूछ ली कि फिर भी कितना के कर्जा सिर है। अच्छा, कोई ना, चल मैं माँ ने भी देखूं सूं, हैं, फिर माँ भी नू कहवै थी, एक आधा सूट मैं भी दूंगी मंजीता ने। भाभी, मन्ने कोन चाहिए, इन्ने बैग में घाल दे और मैं एक बार माँ ते और मिल लूं, जाऊं हूँ फिर। बता, घर में आई हुई एक आध दिन डट भी जावे। भाभी। लिया आवे रो, दादस ने अपनी ने गाड़ी कर लिया। मैं तो नू कहूँ कोनी कि भगवान इब्बे उसने ठा लेवे, बाकी है ना, पाछा की पाछा देखांगे। बता। चल। मन्ने मेरा भाई अर माँ छोड़ के बहुत बड्डी गलती कर दी। उस टाइम पे भी रोके थे, जब उनका कहना मान लूँ ना, तो आज इतना बड्डा दुख ना होना पड़ा मन्ने। के बात होगी शाणा, उरे न्यू कुकर बैठा है? के बात होती, अपने कर्मां ने रोऊं हूँ। क्यों, के हो गया? तन्ने बेरा खूब बढ़िया ढाल तै है, के हो गया, के रह गया, इब बचे के गया? कि बात के है, किम बताओगा? अरे नौकरी छूट गई, इसते बड्डी बात के होगी? और एक एक मिनट की, पल पल की मुश्किल हो रही मन्ने। कड़े तै खर्चा होगा, कड़े तै के करूंगा मैं? पल पल की मुश्किल होएगी बिना कमाए, नौकरी छूट गई थी तो काम और टोह ले। एक काम कर लूं हूँ, अच्छी खासी नौकरी करया करदा, इब रेहड़ी लगाण लाग जाऊं हूँ, फिर तो राजी हो जाएगी तू, अर ना ते जब मजदूर जाण लाग जाऊं किसे का। एक बात बता, रेहड़ी लगाण आले इंसान कोनी होंदे के? अच्छा, अरे एक मेरा स्टैंडर्ड देख, उस टाइम पे के होया करदा, अर इब तू मेरे ते रेहड़ी लगवाओगी, मेरे ते तो यो काम ना हो शाणी। तो फिर और के चाहवे है, के कर दूं मैं, बताइए? करे के थी? बोल बाली ना, जिन पायां तै खुद आई थी अर मन्ने लेके आई थी ना, उनने पायां तै घर ने चाल पड़ उल्टी। आज उल्टा जाण का नाम ना लिए, ओड़े नहीं जाऊंगी मैं। ना जाओगी ना? ना, कोन जाऊं। तो तेरे बाप ने नू कह दे, नू कह हम मरण लाग रहे हैं आड़े, अर म्हारे कन खर्चा भेज दे। मेरे बाप तक जाण की कोई जरूरत नहीं है। क्यों? अच्छा, सारी उम्र थारा खर्चा वही पाड़े जाएंगे के? हाँ, के हो रहा है? तू तो दोष जमाया करदी, तू तो नू कहा करदी, अक सब किमे मेरा बाप करे है, मेरा बाप तो मेरे खर्चे ठा लेगा। तो इब कड़े मर गया हो तेरा बाप? जब लेके आया था, जब तो खर्चा ठाया था। हाँ, तो इब आफत तो इब आई ना असली, उस टाइम तो मैं नौकरी लाग गया रहा था, हैं? तो इब सारी उम्र वही पाले जाएंगे कि खुद भी करके खाणा होया करे इंसान ने। खुद भी खाणा होया करे ने, इस बात का मन्ने खूब बढ़िया ढाल तै बेरा है, अर तन्ने सिखाण की जरूरत कोनी। अच्छा खासा परिवार में था, बंधा परिवार था, अर उस परिवार तै अलग करण आली तू है मन्ने। मन्ने अलग कर दिया, मन्ने अलग कर दिया। आया तो आप था, आप आया था मेरे गेले गेले। हैं? हाँ, आप आया था मैं। आप आया था। मेरी मजबूरी थी, कह के आया था। मेरी मजबूरी थी आणी। मजबूरी। अर सुणे, 2 महीना किराया पड़ा है, 20 चक्कर काट लिए उस मकान मालिक ने, फोन कर दे उसने। तो यो किराया लैंडलॉर्ड बना है ना रे। जब तक किराया नहीं देगा, ये तो पड़े रहेंगे, देना पड़ेगा, करके खा ले। अपना तो कोनी हो किम्मे भी ठीक सै, अर ना अपना ब्यूत, ना मेरे तै काम हो, अर मैं तो तेरे तै या बात समझाऊं, घर ने चाल, सुथरी ढाल रह जावांगे, अर परिवार बरगी रीस कोनी होया करे। परिवार बरगी रीस, उस परिवार में रह के भी देख्या था, सदा इतने न्यारे कोन थे। हाँ। रह के भी देख्या था, तो रह के किसे कर्म का कोनी वो परिवार तेरा। तेरे खातर कोनी होगा, मेरे खातर मेरे घर आले उस दिन भी 100 के 100 थे, अर आज भी 100 के 100 हैं। मैं चल्या भी गया ना उरे तै, अर मैं जाऊंगा तो बात सुन ले, मेरा भाई मन्ने जांदे ए छाती कै लगा लेगा। राम जिसा भाई है मेरा। ओ भाई राम जिसा, उस भाई ने एक भी फोन करया है इब लग, पूछा है कि जीवै है कि मरै है? किस मुंह तै फोन करे? फोन करण जोगे तन्ने छोड़े कोनी दोनों धणी बीर। क्यों कोन छोड़े? चल, मेरे धोरै कोनी कर सके थे, थारे धोरै तो फोन कर सके थे। अक बेटा, के हाल है? जब मैं अपनी जबान तै इसी इसी कह गया रहा हूँ, तो वे मेरे कन फोन भी करेंगे? तो जबान तै तो कही है, गोली थोड़ी मार दी उनका। मैं उरन तो थप्पड़ मारूंगा, जंगला लगेगी। और बोल बाली नहीं, उरन तेरे हाँ, हाँ, मेरे तो मार ए देगा। कपड़े लत्ते घाल ले। मेरे तो मार ए देगा, करके खा ले। इतनी बोल रहा है ना, तन्नै आदमी की इज्जत ए कोनी, तो बात सुन ले स्याणी, तू तेरा और मैं मेरा। जब मेरे गेल नहीं चालणा है, तो मैं घर ही जाऊं हूँ, ठा के बैग गेल गेल हो लिए। मैं तो गेले कोन जाऊं स्याणा, और जाण मैं तन्नै भी कोन दूं, सीधी बात है। करके खाणा पड़ेगा, चाहे उरे खा ले और चाहे किते खा ले, लेकिन उस घर में नहीं जाणा। तेरी या जिद न, करके खाणा पड़ेगा। हाँ। तो मैं करके भी खा लूंगा, चाहे मन्नै घर ना दो भैंस बांध गी, उनका गोबर गेरना पड़ जियो, पर मैं रहूंगा तो मेरा परिवार के गेल रहूंगा। हाँ, भैंसां का गोबर गेर लेगा, करके कोनी खा सके, कोई काम धंधा देख ले ना। काम तो वो भी सै, दुनिया डेयरी कर रही, वो काम कोनी के, उसने काम में कोन समझती तू? अच्छा, डेयरी खोलेगा के इब? हाँ, अच्छा, डेयरी खोल लेगा। डेयरी खोल लेगा, उसमें डांगरां के गोबर में और मूत में हो लेगा, लेकिन उरे कोन रहणा शहर में। देख किरण, सुथरी ढाल। जै तन्नै मेरे गेल रहणा है, जिंदगी काटणी है ना, और तू अपणा मन्नै पति समझे है, और जै तेरे मन में थोड़ी सी भी मेरे प्रति इज्जत सै ना, तो स्याणी मैं तो चाहूँ मेरे घर ही, और जै तन्नै रहणा है तो आ जा, और ना तू तेरा और मैं मेरा। ये कोई बात हुई? न्यू थोड़ी करया करें, समझणी भी चाहिए इंसान नै, बता। आ जा बेटी, इस गाम में बहुत घणा तेज हो। ओहो, ये घर नै कित पाओ थे, ये हमारे शहर के गेड़िए हैं। उड़ै ढूंढ में देख्या भाभी, ना तो तमने टेम पर रपिये दिए। मन्नै कही थी ना भाभी, इब का करार ना भूल जिए। करार तो एक भी याद नहीं राखदी, और साखी ओडड़ याद राखेगी। देवर बेटे जिसा हो है, देवर तो बालकां बरगा हो है। भाभी, तन्नै वा साखी ना सुणी के, अक खसम मर जा तो देवर भी खसम हो है। चाचा, शर्म तो ना आई होगी? खसम मेरी चाची का बण के ना छक्या के, जो आज मेरी माँ का बनना चाहे है? तेरी माँ नै इतने रुपये ले लिए, जब शर्म नहीं आई, हैं? तो रुपये देके तू किसे नै अपनी लुगाई बना लेगा? तन्नै शर्म नहीं आई? ब्याज भी तो लेवे है। ब्याज? थामनै ब्याज नै भी कित मिलै है, हैं? देवै कोए गाम में अठन्नी? जब इसी थामनै जोर आवै है, तो द्यो ना चाचा के रुपये। चाचा क्यों तेरे घर ना होगा और क्यों तेरी माँ नै कहोगा? तो बोलण का कै रुपये है? तेरी माँ नै बूझ ले, कै रुपये सै? माँ, हिसाब बता इसका। बेटी। तेरी माँ नै तो उतरे कोन्या। 50,000 रुपये ले आई थी। गाल के भी सही, वो 50,000 तै 4 लाख तै ऊपर जा लिए। 4,40,000 रुपये बणे हिसाब से। भरे ना, उस तरह भर ले, छाती पे ले जाइए। पाँच का चेक काट दूं के? छोरी, रहण दो, बाउंस होता फिरेगा। मेरा तो 4,40,000 हुए, भर दे। ओहो, पाँच का ही भर दिया छोरी नै जोश में। ले, मैं पाड़ूंगा। थामनै कदे रसीद देखी हो चेक? जिद्दा तो बेरा हो तमनै, चेक क्यूकर पाट्या करे, चेक पाड़े नहीं आए, बेरा हो। ले, आज तो तार दिया तेरी बेटी नै कर्जा तेरा, ना तो तेरा कर्जा तेरे तै कोन उतरना था। और एक बात चाचा, मेरी बात का जवाब दे के जा पहले। ए, दे दिया। जिस तरह पे ले रहा है, उनने सबने अपनी लुगाई बनावे है। एक गलती होगी बेटी, तन्नै कोन बेरा इस बात का। और तेरी माँ एक आई थी, तेरी माँ की गलती थी, थोड़ी उड़ै उल्टी बोल के आई थी। अच्छा, क्यों बेशरम हो रहा है? इस बूढ़ी लुगाई पे नाम धरते शर्म तो ना आई होगी तन्नै? ए बावली। अरे नू कहा करे, आठ भीड़ में तो आदमी आदमी की साथ दिया करे। मेरा बाप मरा, वो बीमार हो रहा था, उस टाइम तेरे पे रुपये लिए थे, और तन्ने तो मेरे बाप का भाई होण का फर्ज भी कोना निभाया। तन्ने तो आठ भीड़ में मेरे भाइया का सहारा बनना चाहिए था, पर तू तो सबसे बड़ा दुश्मन बन के खड़ा हो गया। सही कह मंजीता, वो तो किते न किते यो रुपया इंसान नै आंधा तो करै है बेटी। देख, माँ का कर्जा बेटी नै तार दिया, बेटा तै कोनी उतरया है। इसी बेटी पे भी माँ नै गर्व करना चाहिए, अर हमनै भी। अर कोई ना लाडो, तन्नै बढ़िया करया है। तन्ने वा कहावत साची कर दी, खीणे की बहू सबकी भाभी। ए मंजीता, किसी बात करण लाग री बेटी, ले उल्टे ले जा, अर कदे मांगू भी नहीं तेरी माँ कन रुपये। ना चाचा, ले जा इननै। जिन रुपया खातर तू मेरी माँ की इज्जत का घाक हो रहा था, उन रुपया नै उल्टे लेके मैं के करूंगी? मन्ने मेरी माँ की इज्जत प्यारी है, ये रुपये नहीं। हाँ, मंजीता, तेरी माँ तो मेरी माँ जैसी है, पर वो बस क्या करे ना, पैसा इंसान नै आंधा कर दे, वो मैं कर रखा था। के करूं, इस पैसे नै काढण खातर बेरा ना भाभी तै के के बोल बोल दिए। लाडो, मन्नै माफ कर दी बेटी। चाचा, मैं हाथ जोड़ू, उरा ती चला जा, बहुत बढ़िया रहेगा। ना मेरे भाई अर कोई सा आ गया ना, तो जीते जी लिकड़न नहीं देंगे। ठीक सै बेटी। बेटी, सही कही है, बेटी भी बेटा तै कम नहीं होती। अर आज मेरी बेटी ने वो करके दिखा दिया है कि बेटी भी एक बेटा ए हो सै। माँ, मैं नू डरया करती कि कदे मैं मेरे सासरे आळां आगे जिक्रा करूं अर वे मेरा साथ ना देवे, पर ना, थारा बटेऊ बहुत अच्छा लिकड़्या। मन्ने नू जिक्रा करा था कि मेरे भाइया पे नू आठ भीड़ पड़ रही है, उसने 1 मिनट में नू कह दी कि उनका सारा कर्जा उतरे होणा चाहिए, एक भी रुपया सिर नहीं होणा चाहिए माँ के। ठीक सै बेटी, भला हो इसा परिवार भी किस्मत आळ्यां नै मिले सै। चालो, घर नै चालां।